गोड़ लागतानी खेसारी भैया, का हाल चाल बा हो? ते मर्दे चल गईला बाहरी कमाए, अब भौजी के अकेला ही हमें छोड़ देला। अब बतावा जरा, तू वहाँ झुरात होबा, अब भौजी यहाँ झुरा तारी। अब देखो ना का कोहा तारी तो से। भौजी ये ठीक बात नहीं खे, ये गलत बात बा। अब भैया के 6 महीना ना भइल गईला बहरे, आ तू दोसर मतलब दामे खातिर गेहूं राख लेबू दूसरा केहू के, ये गलत बात बा। देखो ऐसन कहलू नु तो हम भैया से कह देम, आ भैया अहन नु तो तहरा के एक बीता के पैना से 10 मार मरीहन कि सारा तोहर दोसरा से गेहूं दवावल ठीक हो जाई। म्यूजिक जब अरे भौजी काहे कोड वर्ड में बात कर तारू हो? साफ साफ कह न द, मन छटपटाता, मुंह बावे खातिर ना टांग उठावे खातिर। रुको अभी रुको, हम बताओ तानी भैया के फोन करके। रुको, हेलो, अरे भैया जल्दी मालगाड़ी पकड़ी, चाहे फ्लाइट पकड़ी, कौनो पकड़ के जल्दी घरे आई, ना तो मालगाड़ी के चक्कर में कहीं माल न बहक जाए। ये भौजी दूसरा से अपन जवानी के गर्मी दबावे जाता रही, जल्दी पकड़ी जल्दी। हाँ भौजी भैया पतन का तुझा खाना जा। अरे हम हो तो उहे कहल चाहतानी कि तनी भैया पर नजर रखो, ध्यान दो। आहै तवन जवानी के गर्मी बानू, तनी बचा के रख। जब भैया गइल बड़न कमाए कतना कष्ट से, आ तू हेने बाड़ू कि दवावे का चक्कर में पड़ल बाड़ू, तब बर्दाश्त करो ना, ना तो एगो बर्दाश्त के टैबलेट जा अब खा लो। समझ रहे हो? समझ रहे हो? अरे भौजी अभी भैया के तू जानत नहीं खू, ई जब से 9 महीना में सोहर गवावे के कहले बाड़नू, तब से मेहरारू लोग के डिमांड बढ़ गईल। अब बतावा जरा कि ऐसन ऑफर के ठुकरा सकेला फ्री में लइका देवे के? बाकी भाई लोग रउआ लोग देखी कि अब भौजी भैये पे रहतारी कि छोड़ के भागतारी दूसरा से दबावे खातिर। अब बताई लोग, ये वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट खातिर बा, दिल पर ना ले हम लोग। खास करके खेसारी भैया के जे फैन बानी लोग, उ लोग तो बिल्कुल नाराज ना हो, हम इंटरटेनमेंट खातिर बा। और रउआ लोग जाई नीचे कमेंट करी जा, बताई कैसन लागल वीडियो। मिलत तानी फिर से। ओके बाय, टेक केयर, जय हिंद।